अमित कुमार शाह र त्यस पछाडि शुभम यादव तयारी अवस्थामा बस्दिनु होला। अहिलेको लागि अमित कुमार शाह। यस पछाडि हाम्रो मूल कार्यक्रम गमकल काव्य मञ्जरी सुरुवात हुन जाँदैछ। हामी यो रचना पछाडि सुरुवात गर्छौं। यहाँ आउनुभएको सम्पूर्ण अतिथिगणलाई मेरो प्यारो नमस्कार। आज म एउटा सानो कविता लिएर आएछु। त्यो बाल श्रमको माथि छ। त्यो कविताको टपिक नेम हो बाल मजदूर मजबूर बा। बाल मजदूर मजबूर बा, कंधों पर बा जीवन के बोझ, किताबों के जगह पर बा रद्दी के बोझ। जवान मैदान पर खेले के रहे उहे साफ करे के जीवन बनल। जवान जीवन में हंसे के रहे उहे आंसू पीकर मजदूर बनल। पेट भरल का होला आज तक ओकरा मालूम नइखे। चैन के नींद सुतल कैसे जाला आज ऊ जानल ना। बचपन कहाँ भुला गइल बा ऊ मासूम का बताई। जीवन सड़क पर बीत गइल ऊ याद का बताई। कबो तरस भर आँख से ऊ दो वक्त के खाला, कबो धिक्कार के धक्का से ऊ भूखे ही सुत जाला। बाल मजदूर पाप ह नियम तो बन गइल ई ओकर हित में बा कि जीवन कठिन बन गइल। जब आज ऊ खतरे में बा ऊ का भविष्य बनाई। जब पेट के भूख ही चिंता बा तो ऊ का बटे जाई। बाल मजदूर मजबूर बा नियम और सतावेला। अगर देश के भविष्य बनावे के बा तो ई मजबूरी के हटावे के पड़ी। धन्यवाद।